संगवारी रे संगवारी, झन छूटे हमर ये यारी। मैं हर हवों तोर सुदामा, मैं हर हवों तोर सुदामा, अउ तै मोर बनवारी। संगवारी रे संगवारी, झन छूटे हमर ये यारी। सर मन हा तीजा के लुगरा पार्ट 2 लावत हे, तो ये फिल्म के डायरेक्टर प्रोड्यूसर मन हमर बीच में हवे। और जो आप मन हा फिल्म देखे रहो पार्ट 1 तीजा के लुगरा, और वो तो आप मन ला बहुत पसंद आए रहिस हे। ये बार पार्ट 2 में का कुछ नवा देखे बर मिलही, हमन हा जानबो। तो बिल्कुल बने रहो हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ सर मन से। सर, सबसे पहले तो आप सबो झन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। आप मन अपन परिचय बताते हो सबले पहले। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं विजय गुमगांवकर, तीजा के लुगरा 1, दाई छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, ऐसे तीन फिल्म बनाए के बाद अब मैं हा तीजा के लुगरा पार्ट 2 लेके आवत हूँ। और मोर संग में है मोर प्रोड्यूसर राजन सूर्यवंशी जी और कुंदन मार्कस जी। जी जी। सर, तीजा के लुगरा पार्ट 1 जब आप मन बनाए रहो, भरपूर मया दुलार दिस हे हमर छत्तीसगढ़ के जनता मन हा और छत्तीसगढ़ के बाहर भी जो छत्तीसगढ़िया मन रहिथे, ओमन हा। तो तीजा के लुगरा पार्ट 2 बनाए में अतेक समय का सेती लगिस, काबर के वो फिल्म तो सुपर डुपर रहिस हे, ओकर बावजूद भी ये फिल्म पार्ट 2 आए में बहुत टाइम लगिस हे। एखर बारे में थोड़ा बताहू आप मन हा। हाँ, मैं बताना चाहता हूँ कि जब हमन तीजा के लुगरा पार्ट 2 के प्लानिंग करत रहेन, तो जैसे कि करण भाई बता दिस हे, ये 2019 में हमन प्लान करे रहेन, फिर कोरोना वगैरह आ गए और अब ये पिक्चर फ्लोर में आइस हे, अब रिलीज के डेट आ गए तो बड़ा खुशी होत हे। काफ़ी जद्दोजहद, काफ़ी मेहनत करे हन ये पिक्चर बर और पार्ट 2 के दौर चलिस हे तब बनात हन। जी जी। हाँ। का कुछ ये बार के फिल्म में हमला देखे बर मिलिस? एमे तो सबसे पहली बात, बहुत हट के चीज़ है। जैसे हमर बर, जैसे 2008 में हमन हा तीजा के लुगरा पार्ट 1 बनाए रहे हन, उसने पार्ट 2 बनाए हन। तो हमर बर चैलेंज रहिस हे विजय भाई और मोर बर कि कुछ अलग हट के आना चाहिए। और सबसे पहले पिक्चर ला लाए के कारण एक ठो अउ है कि बहुत सारे पिक्चर बनत रहिस हे, लव स्टोरी वगैरह पिक्चर मन के नाम ला त नहीं लेवों, लेकिन ओकर कमेंट्स मन ला पढ़ों मैं हा कि तुमन ला सिर्फ यही पिक्चर मिलथे का, लव स्टोरी मिलथे का? तो एक दिन विजय भाई ल मैं कहों, यार, कैसे कैसे कमेंट्स आवत हे यार विजय भाई। त मोर ख्याल से यार हमन ला फिर से तीजा के लुगरा पार्ट 2 आना चाहिए, लेके आना चाहिए। और पार्ट 2 के दौर भी चलत रहिस हे। तो विजय भाई कहिथे, बिल्कुल बात ला सही बोलत हे, लव स्टोरी सबे झन बनात हे। तो हमन एक काम करथन कि तीजा के लुगरा के पार्ट 2 लेके आबो। तो ओकर वजह से फिर हमन हा, अब हमर बर चैलेंज के बात ये रहिस हे दिलीप भाई कि पार्ट पहले बहुत सुपर हिट रहिस हे, पूरा छत्तीसगढ़ के जनता मन हा फिल्म ला बहुत मया दुलार दे के आशीर्वाद हमन ला दिस हे, और हमर मन के विजय राजन के नाम हा उही पिक्चर से होइस हे। बिल्कुल बिल्कुल। तो हमर बर चैलेंज रहिस हे दोनों झन बर स्टोरी लिखना, गाना सेलेक्ट करना। तो ओकर बर हमन हा बिल्कुल साल 1.5 साल की मेहनत करे हन कि स्टोरी कैसे होही। तीन चार घाव तो हमन वो स्टोरी फाड़ देन, पसंद नहीं आत रहिस हे कि ओकर से अच्छा लेके आना रहिस ना, काबर के पिक्चर सुपर हिट रहिस हे। फिर आखिर में स्टोरी के हमन पूरा ताना बाना बुन के और स्टोरी ल बनाए हन भाई हो। जो पहला पार्ट आप मन जो देखे हो, ओकर से भी अच्छी चीज़ देखे बर मिलही आप मन ला। सबे दर्शक मन ला मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूँ कि जरूर ये पिक्चर ला आप मन देखो। जो आप मन के जो शिकायत है कि आप मन ला सिर्फ लव स्टोरी, लव स्टोरी मिलथे का, ऐसे कहि के, ये पिक्चर हा संस्कृति लेके बनाए गए हे छत्तीसगढ़ के, और बहुत अच्छा पिक्चर है। आप मन के जो शिकायत जो करत रहे हो, तो पूरा शिकायत दूर हो जाही, ये मैं उम्मीद करता हूँ पिक्चर से लेके। सर, आप मन का बोलना चाहो सर? सर बोलेंगे। जी जी। सर, जैसे हमन बात करबो, ये पार्ट 2 ला जब आप मन बनाए के सोचे ओकर बारे में, जैसे कलाकार मन के भी आप मन खोज करे हो, तो करण खान सर तो पहली फिल्म में काम करे रहिस, ओखर मन के एक्टिंग ला तो आप जनता जानत हमर छत्तीसगढ़ के। तो कलाकार मन के, नया नया कलाकार मन के चयन करे हो पार्ट 2 में, कैसे रहिस हे कलाकार मन के चयन के प्रक्रिया? करण भाई के जो सिलेक्शन है, वो ऑलरेडी हो चुके रहिस हे, कारण के पार्ट 2 के विचार जो है, वो करण भाई के बिना पॉसिबल नहीं रहिस हे। और ओकर बाद बाकी जो कास्टिंग है, पवन गुप्ता है, पुष्पेंद्र सिंह है, रश्मि देवांगन, बहन के रोल में जो है मुंबई के कलाकार है कल्याणी, प्रतिमा, ऐसे सब कास्टिंग काफ़ी बहन के रोल पर भी बहुत खोजे। हाँ, बहुत खोजे हैं ना, काफ़ी कुछ खोजे हैं। अब पिक्चर जब रिलीज होही तब पता चलही कि कैसे कास्टिंग करे हन हमन। काफ़ी 1.5-2 साल लग गए हमन ला पिक्चर बनाए बर। ओकरो एक लंबा कहानी है, बहुत मेहनत करिस हे हमर हीरो करण भाई ह। जी, जी। वो दिखही पर्दा में, मैं बताऊं तो अभी मजा नहीं आही। मजा नहीं आही, जी। मैं पार्ट 1 के बारे में किस्सा बताना चाहता हूँ। बिल्कुल सर। कारण कि मैं बहुत झन ला बताए हूँ, फिर कोई वो बात ला दर्शक तक नहीं पहुँचाइस हे। तो मैं आज आपके चैनल के माध्यम से वो बात ला बताना चाहता हूँ। अब पहुँचही कि नहीं पहुँचही, मैं नहीं जानूँ। बिल्कुल पहुँचही। ठीक है सर। तीजा के लुगरा पार्ट 2 जब हमन बनाए हन, पार्ट 1 2008 में, तो इंडस्ट्री एकदम बैठे रहिस हे 2008 के बाद। आप जा अध्ययन करो, बैठ गे रहिस हे इंडस्ट्री। हम 2008 में जब तीजा के लुगरा 1 बनाए रहेन, तो हम टाकीज में जब घूमत रहेन, तो टाकीज वाला हमर पिक्चर लगाए बर साफ मना करत रहिन। अच्छा। ये बोले, "एडल्ट फिल्म लगा लेंगे, लेकिन छत्तीसगढ़ी पिक्चर नहीं लगाएंगे।" अच्छा। तो ओकर एक अजीब इतिहास है कि छत्तीसगढ़ी पिक्चर बनिस हे, छत्तीसगढ़ी लैंग्वेज में बनिस हे, और जाके हमन ला ओला महाराष्ट्र के नागपुर में रिलीज करना पड़िस। जब वहाँ पिक्चर सुपरहिट होइस हे, 57 डेज, पहली छत्तीसगढ़ी पिक्चर है जो 57 डेज बाहर जाके चलिस हे। तो वो एक इतिहास है जो आज तक कोई नहीं बताए, कोनो नहीं बताए। काबर नहीं बताए, वो मैं नहीं जानूँ। मैं आपके चैनल के माध्यम से बताना चाहता हूँ, बता दें। ये बहुत बड़े उपलब्धि है सर आप मन के। ये फिल्म के बात करबो, जब काम करे हो आप मन हा, गीत संगीत के बारे में भी हमन बात करबो, तो गीत संगीत भी एक फिल्म के जान होथे। एकरो बारे में आप मन बताहू सर, गीत संगीत के बारे में। ये फिल्म के बहुत अकन जो गाना है, मतलब स्टोरी हमन दोनों झन लिखथन, विजय राजन। गाना घलो बहुत सारा जो गाना है ना, ओकर मुखड़ा हमन स्वयं लिखे हन। बाद में गीतकार ओला पूरा कंप्लीट करिस हे, ओकरो नाम ओकर जाही, फिर बहुत सारे मुखड़ा हमर है। जी, जी। तो गीत वगैरह भी लिखथन हमन, संगीत भी जो है, धुन जो है, हम ही मन बनाए हन। फिर हम पारंगत नहीं हन ओमे, तो हम भाई सुनील सोनी ल दे हन, तो वो ओला चार चांद लगा दिस, वो बहुत अच्छा बना दिस। जी, जी। बहुत बढ़िया म्यूजिक दे सुनील भाई ह। जी, शूटिंग के लोकेशन कहाँ कहाँ रखे रहे हो सर? शूटिंग के लोकेशन तो सबसे पहली हमन हा भिलाई में करे हन, चरोदा में। ओकर बाद में मोर गांव है खैरागढ़ के बाजू में छुईखदान, वहाँ पूरा फिल्म के शूटिंग ला करेन हमन हा। गाना भी पूरा छत्तीसगढ़ में शूट करे हन, कहीं बाहर वगैरह नहीं गेन हमन हा। भाई एक चीज अउ बताए बर भुला गे। आप बता दो ना। हाँ, जब पार्ट 1 जब बनाए रहे, जब भाई ह के डिसीजन रहिस हे कि एला हमन ह नागपुर पहले रिलीज करबो, तो डिस्ट्रीब्यूटर हमन ला कहिथे लकी भाई ह कि भैया आप ये कैसे फैसला ले रहे हो? अगर आप एक सेंटर अगर खोल देते हो वहाँ, अगर पिक्चर मान लो अगर कुछ 19-20 अगर हो जाती है, तो फिर यहाँ दोबारा पिक्चर नहीं लगा पाहू आप। पहली तो आप मन ला थिएटर नहीं मिलत यहाँ। अच्छा। मतलब एग्जीबिटर बोलत हे कि हमन एडल्ट पिक्चर लगा लेबो, लेकिन छत्तीसगढ़ी पिक्चर नहीं लगान, और वहाँ पिक्चर कोनो नहीं चलिस, तब भाई छत्तीसगढ़ ला तुमन हा भुला जाओ। अच्छा। तो भैया के बोलना ये होइस हे कि जो होही देखे जाही, रिस्क ले रिस्क ले ले जाही। और अतेक बड़े जैसे प्रोड्यूसर होए के नाते भैया पैसा भी मायने रखथे। मायने रखथे। तो मैं केहेंव भाई, ते अपन कोती ला कॉन्फिडेंस है नहीं, श्योर है नहीं, पिक्चर चलही नहीं, तू चिंता मत कर कहिथे अपनी पिक्चर में, तो मैं कहिथे पिक्चर जरूर चलेगा कि भाई मोला बोलिस हे। जी, जी। तो फिर हमन हा नागपुर में लगाए हन, और आप मन पूरा दर्शक मन के बहुत बहुत धन्यवाद कि वो पिक्चर ले भी आप मन आशीर्वाद दे रहे हो, और उम्मीद करता हूँ कि पार्ट 2 ला भी आप मन हा बहुत आशीर्वाद दहू, ये उम्मीद करत हूँ। जी सर, ये 22 तारीख के रिलीज करत हो फिल्म ला, तो कतेकन सिनेमा घर मन में देखे बर मिलही? ये बार बात करबो छत्तीसगढ़ के और छत्तीसगढ़ के बाहर। हमर कोशिश है कि करीब 50 सेंटर हमन, 50 स्क्रीन ओपन करन। अब 25-30 के करीब करीब हमर फाइनल हो गए हैं। 40-50 के टारगेट है हमर। जी, ये तो छत्तीसगढ़ के हरे, छत्तीसगढ़ के बाहर कोई नागपुर वगैरह में लगत हे? नागपुर बाद में रिलीज करबो, काबर के हमन नागपुर के हन, पूरा टीम एती है। तो हमन ओला 57 डेज नागपुर में पहला पार्ट जो हमर चले रहिस हे, तो उतना मेहनत वहाँ जाके करे ल पड़ी, तब जाके वहाँ अच्छा चली फिल्म। अब पूरा टीम यहाँ है, वहाँ लगाबो तो कोई करैया नहीं ओती। तो यहाँ रिलीज होके बाद फिर ओती रिलीज करबो। जी सर, दर्शक मन ह जब फिल्म देखथे तो कई बार ऐसे कुछ ना कुछ थोड़ा बहुत कमी निकाल देथे कि ऐसे नहीं रहिस हे फिल्म में, ऐसे होना रहिस हे, ऐसे करके। तो आप मन फिल्म बनात हो, बहुत मेहनत लगथे, चाहे हम बजट के बात करन या फिर और भी ऐसे मेहनत है, तो प्री प्रोडक्शन से लेकर के पोस्ट प्रोडक्शन तक कतेक मेहनत रहिथे, का कुछ रहिथे, थोड़ा ओहू ल बताते हो अनुभव ला, ताकि दर्शक मन ला भी मालूम चल जाए कि जो फिल्म बनाना कितना कठिन है, का कुछ रहिथे ओला थोड़ा। फिल्म बनाना, मोर गुरुजी कहत रहिस हे कि फिल्म बनाने के बारे में अगर आपने सोचा है ना, तो ये सोच लेना कि दुनिया की सारी शक्तियाँ तुम्हारे खिलाफ चलेगी। उसके बावजूद अगर फिल्म बनाने की हिम्मत रखते हो तो ही फिल्म बनाओ। मैंने ऊपर नीचे सारी दुनिया की शक्ति है ना, यानी शूटिंग में कभी कभी होते हैं ना, बारिश आ गए, एकदम से शूटिंग रुक गए, बहुत सारे प्रॉब्लम रहिथे। हाँ, वो आजकल तो यूट्यूब में सब जानकारी मिल जाथे कि कैसे कैसे शूटिंग होथे, का होथे। फिर काफ़ी कठिन कार्य हे, पागलपंती हे, जुनून के काम हे, और कुछ नहीं हे ये। बाकी कतनो भी अच्छा बनान, आखिरकार दर्शक हमर भगवान हे। दर्शक ला जो फिल्म पसंद आगे, फिर दुनिया के कोनो समीक्षक रहाय, वो कुछ काम के नहीं हे। सिर्फ दर्शक ला पिक्चर पसंद आना चाहिए, बात खत्म। जी सर, आप मन भी फिल्म में दिखाई देहू कि नहीं सर? हाँ, ये अच्छा सवाल हे दिलीप भाई। आप मन के लुक के हिसाब से मोला लगत आप मन दिखाई देहू। हाँ, वो एक्चुअल में पहला पार्ट जो रहिस हे, गेसिंग क्या है? लुक के हिसाब से गेसिंग क्या रोल करे हो? विलन टाइप के लगत हे मोला भैया, अब फिल्म देखे के बाद पता चलही। नहीं, पहली पार्ट में तो मैं विलनेच के काम करे रहे हूँ, लेकिन थोड़ा से का रहिस हे कि मैं बहुत गारी खाए रहे हूँ। मतलब एक झन हा लेडीज हे जो मोला मारे बर पकड़ ले रहिस हे। अच्छा, असली में? असली में गच्ची ल पकड़ के, मोर पीछू कुछ चेथी ल पकड़ के, रोगहा तोला समझ नहीं आय, छोटे छोटे लोग लइका ल मारथच अइसे कहिके। तो मैं थोड़ा से बहुत ज़्यादा गारी खाए रहे हूँ। त अउ विलन के काम करत रहे हूँ, तो भाई पहली बार मोला थोड़ा से अलग हट के रोल दे हे, कॉमेडी रोल करत हूँ एक घाव। आप मन ला कॉमेडी मोर देखे बर मिलही। क्या बात है। अउ उम्मीद करत हूँ कि आप मोर रोल ला भी पसंद करहू। अउ एक ठो चीज अउ बता गे भाई, फिर भुला जाथे। ये भुला जाथे तो आप याद दिला। हाँ, नहीं, अब दोनों झन के हमर दोस्ती 38 साल के ना, बचपन के दोस्त ना बना। नहीं, जैसे आप मन पूछे हो ना कि बहुत परेशानी जो आथे, भाई बतात रहिस हे कि विपरीत परिस्थिति में जो होथे, करण भाई गाना शूट चलत रहिस हे, खोपा वाले जो अभी सुपर हिट करे हो आप मन। बहुत वायरल होवत हे, हाँ। हाँ। अब शूटिंग चलत हे, जोर से बारिश आगे और लुकाए कोई जगह नहीं रहिस हे, तो थोड़ा से मेकअप ही टीम हम सब जन लुका रहे, करण भाई बैठ के हंसत हे पीछे देख के। ऐसे हो सकता है। हाँ, बहुत, बहुत, बहुत। बिल्कुल सर। बहुत हमन मुश्किल परिस्थिति से हर एक पिक्चर ला बनाथन भाई हो। आप मन तो देखथव और थोड़ा देर में बोल देथव अच्छा हे, बेकार, लेकिन हमार मन के जो मेहनत रहिथे, बहुत मेहनत रहिथे ओमे। और ये पिक्चर में भी बहुत मेहनत करे हे, मैं करे हूँ, डायरेक्टर साहब के बहुत मेहनत हे, करण भाई ह भी मेहनत करे हे, पवन भाई मेहनत करे, सभी आर्टिस्ट मन मेहनत करथे। तो आप मन से निवेदन, पुनः निवेदन करत हूँ मैं, हाँ, 22 तारीख के, 22 नवंबर के आप मन से हाथ जोड़ के निवेदन हे कि तीजा के लुगरा पार्ट 2 ला अवश्य देखव, जरूर देखव, ताकि विजय और राजन हा पार्ट 3 भी लेकर आए। क्या बात है। सफल जरूर बनाओ भाई। जी सर, आप मन भी दो शब्द बोलना चाहो फिल्म के बारे में? 22 नवंबर को ये पिक्चर आ रही है, तीजा का लुगरा पार्ट 2, है ना? इसे ज़रूर देखिए सभी लोग, काफ़ी अच्छी पिक्चर है। जी सर, ये फिल्म के टीजर भी आ गया, हमन देखत हन कमेंट में बहुत अच्छा अच्छा कमेंट आत हे, बहुत पसंद करत, का बोलना चाहो आप मन हा? धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद हे दर्शक मन के। इतना पसंद करत हे दर्शक मन, बहुत खुशी की बात है। मैं कमेंट्स पढ़त हूँ, बाकी कमेंट देखत हूँ, भयंकर टाइप के कमेंट, बाप रे, ऐसे कमेंट आथे। हमर एक भी कमेंट गलत नहीं आए हे, ये हमारे लिए बहुत बड़े बात है। और सबके धन्यवाद कि एक भी कमेंट हमर, मतलब ना चाहे टीजर में ना गाना में एक भी कमेंट गलत नहीं आए। पूरा कमेंट आप पढ़ के देख सकते हो, हजारों कमेंट है, एक भी कमेंट गलत नहीं है हमर दोनों गाना में भी और टीजर में भी। तो सर, आप मन सबो जन एक साथ बैठे हो, मैं कहत हूँ तीजा के लुगरा के टाइटल सॉन्ग गाते हो कि खोपा वाला वायरल होवत हे अभी वो? मैं वो गाना गाहूँ जे तीसरा गाना अवैया है और छत्तीसगढ़ में अब तक एक भी सॉन्ग दोस्ती ऊपर नहीं आए, अतना बढ़िया सॉन्ग नहीं आए। जी, जी। वो गाना मैं एक गुनगुनाना चाहूँगा, ठीक है? आप मन भी साथ हो। हमन दोस्त भी, जी, 38 साल की दोस्ती, अच्छा, हमर वही ला लेके ये गाना बनाए हो। क्या बात है। चलो सर। आप गाएंगे? माइक। संगवारी रे संगवारी, संगवारी रे संगवारी, संगवारी रे संगवारी, झन छूटे हमर ये यारी। मैं हर हवों तोर सुदामा, मैं हर हवों तोर सुदामा, अउ तै मोर बनवारी, संगवारी रे संगवारी, झन छूटे हमर ये यारी। ये गाना बहुत जल्द आप मन ला देखे ला मिली। जी, बहुत सुघर सर। और आप मन के दोस्ती अइसने बरकरार रहे। हमर तरफ ले आप मन ला शुभकामना हे, आप मन के फिल्म सुपर डुपर हिट हो। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। तो संगवारी हो, आप मन भी भुलाहू मत, 22 नवंबर तारीख याद रख ले रहू, तीजा के लुगरा भाग 2 देखे बर जाना हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।